छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। फट नजर दौड़ाए के, त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर कन के। लगातार बढ़त दुष्कर्म जइसन वारदात ला लेके सीएम भूपेश बघेल जताइस चिंता। प्रदेश म महिला सुरक्षा ला लेके कारगर इंटीग्रेटेड प्लान तैयार करे बर मुख्य सचिव ला दिस निर्देश। सारकेगुड़ा मामला म आयोग जांच रिपोर्ट प्रस्तुत करे जाए के बाद उद्योग मंत्री कवासी लखमा कहिस, दोषी मन ऊपर करे जाही कड़ा कार्रवाई। आगामी बजट सत्र म सरकार करही विस्तृत चर्चा। हैदराबाद एनकाउंटर ला लेके सीएम भूपेश बघेल के आइस बड़का बयान। सीएम कहिस, चारों आरोपी के एनकाउंटर म मौत होए ले पीड़िता ला मिलिस न्याय। सारकेगुड़ा फर्जी एनकाउंटर मामला म पूर्व सीएम रमन सिंह के आए हे बयान। रमन सिंह बोलिस, ए मसला म राजनीति नइ, अनुशंसा के आधार म होना चाही कार्रवाई। निकाय चुनाव म प्रत्याशी खरीद फरोख्त के ऑडियो होवत हे वायरल। ऑडियो म पार्षद बर टिकट देहे जाए के एवज म मंडल अध्यक्ष द्वारा लाखों रुपया के करे जात हे डिमांड। सुप्रीम कोर्ट के अयोध्या ऊपर देहे गए फैसला के नक्सली मन करिस विरोध। विरोध करत हुए भारत बंद के ऐलान के संग फेंकिस पर्चा। रायपुर म भूमि अधिग्रहण मामला म एनआरडीए के तत्कालिक सीईओ एलेक्स पॉल मेनन ल हाई कोर्ट मिलिस राहत। अवमानना याचिका ल खारिज करत हुए मुआवजा राशि ल देहे के संग 1 लाख रुपया के सहायता देहे के सुनाइस फैसला। इंडियन मेडिकल एसोसिएशन के बैठक म हड़ताल के करे गइस ऐलान। निजी हॉस्पिटल म तोड़फोड़ अउ डॉक्टर मन ले दुर्व्यवहार के कारण करे गए हे फैसला। 15 साल बाद प्रदेश म कांग्रेस के वापसी के बाद अब निगम चुनाव म कांग्रेस ल मिलिस पहली जीत। जगदलपुर म कांग्रेस प्रत्याशी यशवर्धन राव निर्विरोध बनिस पार्षद। दरअसल जगदलपुर के प्रताप देव वार्ड म भाजपा अउ कांग्रेस ले सिरिफ दू प्रत्याशी भरे रहिन नामांकन फॉर्म। एक के नामांकन रद्द होए ले कांग्रेस प्रत्याशी ल पार्षद प्रत्याशी के रूप म करे गइस निर्वाचित। डीकेएस घोटाला के अब ईओडब्ल्यू करही जांच। जांच रिपोर्ट म होइस खुलासा, सीएस के अध्यक्षता वाले कमेटी ले नइ कराए गए रहिस अनुमोदन। भिलाई स्टील प्लांट म एक बार फिर होइस हादसा। ब्लास्ट म क्रेन के बकेट गिरिस, ठेका श्रमिक ठाकुर राम के मौत। बीते रात नरियरा गांव के देसी शराब भट्ठी के तारा तोड़ के चोर मन चोरी करे के प्रयास करे हे। हाल ही म गांव के राधा वल्लभ मंदिर म चोरी होए रहिस, जेकर गुत्थी पुलिस सुलझाए नइ पाए रहिस। अब चोर मन शराब दुकान म धावा बोल दिन। नरियरा गांव ह चोर मन के अड्डा बन गए हे। बीते वर्ष म इहां के बैंक मन के भी तारा टूट चुके हे। फिलहाल चोर मन ला सिक्योरिटी गार्ड के सतर्कता ले भागे ला परिस। धमतरी म आबकारी अधिकारी द्वारा शराब दुकान म काम करइया सेल्समैन संग मारपीट करे के आहे खबर। मारपीट करइया आबकारी इंस्पेक्टर के नाम चंद्रहास यदु अउ सेल्समैन के नाम हीराधर साहू बताए जावत हे। सरगुजा म हसदेव अरण्य ल बचाए बर पाछू 54 दिन ले आदिवासी मन करत हे धरना। स्थानीय आदिवासी मन अडानी ल आवंटित खदान के करत हे विरोध। टीएस देव कहिस, अगर आदिवासी मन चाही त मैं आंदोलन म पहुंच के जरूर दूहूं साथ। डोंगरगढ़ क्षेत्र के प्राथमिक शाला मुरमुंदा म भोजन करे के बाद आधा दर्जन ले ज्यादा के लइका मन के बिगड़िस तबीयत। लइका के परिजन मन बिहाव समारोह के बांचे खाना ला खवाए के लगात हे आरोप। महिला समूह द्वारा स्कूल म भोजन के करे जाथे संचालन। बलरामपुर जिला मुख्यालय के सामरीपाट के ग्राम पंचायत टाटी झरिया म हिंडाल्को द्वारा बॉक्साइट खनन बर जंगल उजारे जात हे। ग्राम सभा के विरोध के बावजूद हिंडाल्को के हौसला बुलंद हे। कुछ स्थानीय ठेकेदार मन द्वारा ट्रांसपोर्टर ले मिल के खनन कराए जाए के आरोप लगत हे। बृजमोहन अग्रवाल 100 सोसाइटी मन म धान खरीदी शुरू नइ होए के लगाइस आरोप, कहिस नगरीय निकाय चुनाव म जनता सबक सिखाही। प्याज के कीमत म लगाम लगाए बर राज्य सरकार उठाइस सख्त कदम। स्टॉक के नवा सीमा करे गइस तय, अफसर मन ला इंस्पेक्शन के देहे गइस निर्देश। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।